हे फलाने बाबू इनके सजनवा देखला हो जोन बहु रावल रहल ई और भागल भाई हो। नमस्कार, जैसे कि आप सबके पता बा कि आज होखे लुम्बिनी के मेला। तो हमारे आयल गइल बाटी लुम्बिनी मेला में रिपोर्टिंग करे और आप सबके दिखाओगे तो कितना ज्यादा भीड़ बा और कितना बड़े बड़े दुकान बहुत लंबे लंबे साइल बाटे जो कि हमारे नेपाल से भी नहीं इंडिया से भी आयल बाटे। और आप सबके जनाई कि आप सब आपन सामान आपन बाल बच्चा सुरक्षित से ले आवल जाए, मेला देखल जाए। ओकरे बाद में अपन सामान देखल जाए कि काहे से लंबे लंबे मनई अइले बात केहू नहीं जाना कि का हो सकला, चोरी भी हो सकला, लइके भुला सकला। खास करके आपन अपन पति के ध्यान दियो जितना लोग आई बाटी। ओकरे बाद में फिर से मिलल जी आज देखल जाता कि मतलब भीड़ भाड़ कितना बा तो देख सकल जाता कि इतना बड़े बड़े सामान आपके कोई भी किसी के कॉस्मेटिक आइटम चाहिए तो यहाँ से आके ले सकल जाता। भैया उठे ओनर है क्या। ओकरे बाद में हमन के और दुकान दिखा ली तब तक बनल रहा जब वीडियो में। हां बताओ रुपया 50 रुपया आई देखा ठीक ला ए बाबा बाद में लेबे हमार दुलावा के इनका हेराई के दादा। हाय रे बा अब का करी। तो हमन के पूरा मेला घूम चुकल गइल बाटी, अभी तक ऐसा कोनो केस ना मिलल बा कि मतलब ओमे चिंताजनक रहे। और देख सकल जाता कि इतना बढ़िया बढ़िया जो रिपोर्टर जी रुको जरा हमार सजनमा हो रहा है। सबर करो। सांस ले ला का भाई कैसन बाटे तहार बलम सजनवा 5 फुट 2 इंच मेरा रुआ टोपी लगाया अमरी चूसाना और चश्मा लगाया। तो आप सब सुनल गइल कि इनके सजनवा के कैसन बाहुलिया उनके लंबाई में 5 फुट 2 इंच करिया चश्मा लगौले हैं, तनिक बौरहा बाटे और मेहररुआ टोपी लगौले बाटे। जो देखी हमारे रिपोर्टिंग चैनल पे आप खबर कही जाए ठीक है ना। चलो हमारे खोजन में कहीं भेटा जाए हो तो शहरी ले जाओ, ध्यान करे चाहिए अपने सजनवा के नहीं छोड़े चाहिए। चलो घूमेंगे, चलो खोज लेके जब मिल जाए ठीक है सबर करा चला मिले खोज दियो हो सबर कर भी पूछल जाता है। अरे तने बकलुआ वहां कुछ हो ध्यान नहीं दे। अरे का करी ठीक है पूछती केहू से कहीं है ना होखे रिपोर्टर जी समझो जब कैसे घरे जा रहे हो पूछे थी ना है बाबू जाना थे रुका पूछल जाता हे फलाने बाबू इनके सजनवा देखला हो जोन बहु रावल रहल ई और भागल भाई हो। चला ही बेटा दे है चला चलो रुकती नहीं बहु रही मिल गई है कहां टेंशन लेती चल भैया से ए भैया इनके सजनवा देखला है चलो मिल गई है चलो कहीं हम ना होता हो। अरे हां कहां चल गए हो तुम। छोड़ा कहीं मर्दे सामने नहीं था तू कहां चल जाला अपने घर छोड़ के से कहू जाला ठीक बा तो हर सजनवा भेटा गइले अब फिर से ना छोड़ो ठीक बा। अरे नहीं दादा हम नहीं छोड़ब हां ठीक बा इनके पकड़ा और लेके जा मत जा चलो चलो भैया लोग देखल गया इतना बड़ा घटना हो गई मेला में। एक जन सजन में हेरा गई रहले मनो भाई तुक से भेटा गई। दुकान वाले बहुत बढ़िया रहले पकड़ के बैठौले रहले हैं। तो आप सबसे सूचित करत थी कि आप सब आपन लड़का बच्चा और खास करके आपन सजनवा
केहू ने छोड़ी मेला में ठहराइले के बाद ना भीड़ भाड़ में मिली नहीं। ठीक बा, यही तक हमारे है। आगे आप सब बनल रहल जाए, अगले वीडियो मिलेंगे। तब तक के लिए सबके नमस्कार और लुम्बिनी मेला दबा के हो रहा है।